जशपुर जिला के पत्थलगांव म जंगली हाथी के उत्पात जारी हावे। हाथी ह कतकोन अकन कच्चा मकान मन ल तोड़ डरिस हावे। इही म एक झन महिला के दबे ले मौत हो गे हावे। जशपुर जिला के पत्थलगांव इलाका के डूमरबहार गांव में जंगली हाथी मन के उत्पात से स्थानीय ग्रामीण मन में दहशत के माहौल देखे बर मिलत हे। काली रात डूमरबहार गांव में कच्चा मकान ला ध्वस्त करे के बाद वो जंगली हाथी ह आसपास के कच्चा मकान ला भी नुकसान पहुंचाइस हे। ओखर बेटी ह जान बचाए बर भागिस तो रास्ता में गिर के घायल हो गिस, जेला इलाज बर स्थानीय अस्पताल में भर्ती कराए गे हे। घटना के जानकारी वन विभाग के अधिकारी मन ल घलो दे गे हे। घटना के सूचना मिलते ही जिला के वन मंडल अधिकारी मौके में पहुंच के ग्रामीण मन ला हाथी से बचे के उपाय के जानकारी दीन और किहिन कि जब तक के बहुत जरूरी काम न हो, जंगल के डहार जाए से अपन आप ला बचाना चाहिए। इस संबंध में पत्थलगांव के रेंजर कृपा सिंधु पैकरा ह बताइन कि पत्थलगांव के इलाका में जंगली हाथी के आतंक कतकोन बछर ले लगातार देखे जात हे। एखर सेती यहाँ के ग्रामीण मन ला जंगली हाथी से बचाव बर रात और दिन खुद से उपाय करना जरूरी हे। संगे संग वन विभाग के कर्मचारी मन घलो समय समय में मदद करे बर उहाँ उपस्थित रथें। पिछले 3 दिनों से लुरई क्षेत्र में हाथी की चहलकदमी है, सिंगल हाथी है, तपकरा रेंज से आया हुआ था और आज दिनांक को ये डूमरबहार बजनिया पारा में एक महिला की हाथी से मतलब देहांत हो गया है। देहांत इसलिए हुआ है कि इन लोगों को बार बार समझाया जा रहा था कि यहाँ से चले जाओ, हाथी प्रभावित क्षेत्र है, किंतु इनके द्वारा अपने घर को छोड़ने को तैयार नहीं थे और इधर आने की भी संभावना नहीं थी। अचानक हाथी यहाँ आया और दीवाल को तोड़ा, जिससे दीवाल में दबने के कारण इनकी मौत हो गई है और इनकी मुआवजा प्रकरण तैयार की जा रही है और हाथी मित्र दल को सतत लगाया गया है, दिन रात लगाया गया है। मैं स्वयं मतलब रात को ड्यूटी पे था। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।